जय जोहार, मैं आप मन के संग निशांत। खबर छत्तीसा म आप मन के स्वागत हे और खबर म आगू बाढ़बो और बात करबो भाटापारा के। भाटापारा महारानी चौक म स्थित सीएमएस कंपनी के लॉकर रूम ले 28,25,000 रुपया के चोरी होए के मामला म सुलझाए म भाटापारा पुलिस ह सफलता पाए हे। कंपनी के एक पूर्व कर्मचारी ही ये वारदात के मास्टरमाइंड निकले हे। एकर संग नौ लोगन ला पुलिस गिरफ्तार करे हे, जेमा एक नाबालिग घलोक शामिल हे। 3/5/2021 को सीएमसी कंपनी है, जो कि शराब भट्टी से जो शराब रकम कलेक्शन होके आती है, बिक्री रकम, उसको जमा करती है, फिर वो बैंक में डालती है सारे इकट्ठा। तो उसमें से जो 3 तारीख को कोई अज्ञात चोर आए और उसमें से दो तीन बैग और बैग पड़े थे, बाकी बैग को छोड़ दिया और दो तीन बैग जिसमें रसीद सहित बैग को चोरी कर ले गए। सीएमसी कंपनी के मैनेजर नजीम खान के द्वारा एफआईआर कराई गई कि 20-25 लाख रुपए के अंदाजे चोरी हुई है और चूँकि जो बैग के साथ रसीद भी चली गई है, इसलिए एक्यूरेट फिगर नहीं बता सकते। पुलिस ने एफआईआर पंजीबद्ध करने के पश्चात सीसीटीवी फुटेज में दो व्यक्तियों का मुंह बांध करके वहाँ कार्यालय के अंदर घुसना, जहाँ उनका स्ट्रांग रूम था, वहाँ घुसना और तीन बैग चोरी करके ले जाना पाया गया। उस पर से पुलिस ने मुस्तैदी से लिंक को जोड़ते हुए पूर्व कर्मचारी मनोज देवांगन अपने नौ साथियों के साथ तीन बैग चोरी करके ले गया था। उसमें से सभी आरोपियों की गिरफ्तारी पुलिस ने किया। इसमें से आठ बालिग हैं, एक नाबालिग है और 28 लाख रुपए मसरूका जब्त किया।